सतरे सेनापति उपाय पंच दे तो तोरे मु भूल करछि ना ठीक करछि सतरे कौन राजा को सत्य कराइबो सतरे कौन राजाटा सत्य करि देबो सतरे कौन राजाटा राज्यभार देई देबो देखा जाओ कौ पानी कौ आड़ को गति करुछि अरे एटा तो मो पुत्र तन्मय आसीबार समय से जदि सुनी देबो मते निश्चय भूल बुझिबा हाँ हाँ तेणु करी मु किछ समय ठाई नीरव रही हाँ हाँ नीरव रही मोर भूमिष्ठ प्रणाम ग्रहण करंतु पिता उठ पुत्र उत्तम कार्य करी कीर्ति स्तंभ करतु स्थापन पुत्र तन्मय पिता एते बेले जाय उठिथिले धन ओ सेति पई तमे एते व्यस्त हां जानि छ पिता से फूल उद्यान रे एमिति भ्रमण करूतिली सतरे हां पिता सेति पई एते समय हे गला हेले पुत्र तन्मय पिता जानिछु ना मु तो दंड न देखिले ए मोर पंच प्राण हृदय टहल विकल हो जाय रे धन पिता जाने तमे मते केते भला पाओ हां हेले पिता आपण गो पाख को गोटी आशा नै कि आसीछि मो पाख पुणे गोटी आशा नै कि आछु हां पिता अरे तन्मय पिता सेटा शीघ्र प्रकाश कर दे ठीक अछि पिता ताले मो आशा निश्चय पूरा करिपा हां ये मत ना आदेश दियान्तु पिता जीविका नाना प्रकृति रानी डाकुछि जीविए क्षण ए कोन कहउछ रे धन हाँ पिता दियान्तु पिता जीविका लना प्रकृति रानी डाकुछि जीविए क्षण आदेश दियान्तु पिता जीविका लना प्रकृति रानी डाकुछि जीविए क्षण देखिबी मो तार शोभा देखिबी मो तार शोभा खोजे मो मन आदेश दियान्तु पिता जीविका नन प्रकृति रानी डाकुछि जीविए क्षण नारे पुत्र तन्मय मु तो आदेश दई पारबे भ्रमी बुली आनंदरे करिबि निजकु धन्य चंचल फेरी बिया हेता तो करू अछि जणाण
ନିଜକୁ ଧନ୍ୟ ଚଞ୍ଚଳ ଫେରି ବିଆ ହେ ତାତ କରୁଅଛି ଜଣାଣ କେଦାର କଲମ ଲେଖେ କେଦାର କଲମ ଲେଖେ ଦୁର୍ଗେ ରଚନା ଆଦେ ସଦିଅନ୍ତୁ ପିତା ଜୀବିକା ନନ ପ୍ରକୃତି ରାଣୀ ଡାକୁଛି ଯିବିଏ କ୍ଷଣ আরে পুত্র তাই মায়া পিতা জানিছ না তু যেতবে জন্ম হেলো তো মা ইহতে মতে করি আর বাড়িକୁ চালিগলে ହଁ ପିତା ହଁ ଆଉ ସେଇ ଦିନ ଠାରୁ ମୁଁ ତତେ ଲାଳନ ପାଳନ କରି ଏଡ଼େଟାରୁ ଏଡ଼େଟେ କରିଛି ଆଉ ତୁ ଯେତେବେଳେ କହୁଛୁ ଏଇ ଘର କାରଣକୁ ଭୁଲି ଯିବାକୁ ମୁଁ ତତେ କେମନ୍ତେ ଛାଡ଼ିବି ରେ ଦଲ କେମନ୍ତେ ଛାଡ଼ିବି ପିତା ହଁ ପିତା ହଁ ଯେତେବେଳେ ସଂସାରରେ ମୁଁ ଜନ୍ମ ନେଲି ମୋ ମା ମତେ ଛାଡ଼ି ଆର ପାରିକୁ ଚାଲିଗଲେ ମୁଁ ତ ମୋ ମା ମୁହଁ କେବେ ବି ଦେଖି ନାହିଁ ତମେ ହେଉଛ ମୋ ମା ତମେ ହେଉଛ ମୋ ବାପା ହେଲେ ବାପା କାହିଁକି କେଜାଣି ମୋର ମନ ବୋଲାଉଛି ସେଇ ନିଘଞ୍ଚରଣ୍ୟ ଭ୍ରମଣ ନିମନ୍ତେ ସେଇଥିପାଇଁ ହେ ପିତା ମତେ ହସି ହସି ବିଦାୟ ଦିଅ ଯେମିତି ଚଞ୍ଚଳ ଯିବି ଚଞ୍ଚଳେ ଫେରି ଆସିବି ମୁଁ ନା ରେ ପୁତ୍ର ତନ୍ମୟ ପିତା ମୁଁ ତତେ ବିଦାୟ ଦେଇପାରିବିନି ଓ ତମେ ମତେ ବହୁତ ଭଲ ପାଅ ହରି ମଧନ ସେଇଥିପାଇଁ ଏତେ ବ୍ୟସ୍ତ ହେଇଯାଉଛ ତମେ ତ ଜାଣ ପିତା ଆରେ ହଁ ମୁଁ ତ ଜନ୍ମ ହେଇଛି ଏ ମନ୍ତ୍ରୀ କୁଳରେ ହେଲେ ମୋର ଲାଳନ ପାଳନ ହେଇଛି ସେଇ ରାଜକୁଳରେ ହରି ଧନ ପିତା ତମେ ଯଦି ସେ ନିଘଞ୍ଚରଣ୍ୟ ଭ୍ରମଣ ନିମନ୍ତେ ଆଦେଶ ନ କରିବ ମହାରାଜାଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ କହିବି ଆରେ ହଁ ଏମିତି କହିବାକୁ ଗଲେ ମତେ ଜନ୍ମ ଦେଇନାହାନ୍ତି ସତ ହେଲେ ତାଙ୍କ ନିଜ ପୁଅ ପରି ମୁଁ ହରି ମଧନ ସେଇଥିପାଇଁ ନିଶ୍ଚୟ ମତେ ଆଦେଶ ଦେବେ ବୋଲି ଆଶା ସେଇଥିପାଇଁ ନିଶ୍ଚୟ କହିବି ମହାରାଜାଙ୍କୁ ମୁଁ ନା ରେ ମଦନ ମୁଁ ତତେ ନିଶ୍ଚୟ ଆଦେଶ ଦେବି ସେଇ ଘର କାରଣକୁ ବୁଲିବା ନିମନ୍ତେ ଠିକ ଅଛି ପିତା ଠିକ ଅଛି ପିତା ମୁଁ ଚଞ୍ଚଳ ଯିବି ଚଞ୍ଚଳ ଫେରି ଆସିବି ତାହେଲେ ଆସୁଛି ପିତା ଠିକ ଅଛି ରେ ମଦନ